ख़ासि तौर ते हिते असांजे स्टेज ते जेके दोस्त बीठल आहिनि इन्हनि सभिनी खे तव्हां सुठे तरीक़े सां सुञाणो था, पर अहमद मेमण टीवी जो पुराणो आर्टिस्ट आहे ऐं हीउ हिन वक़्तु जंहिं गेटअप में आहे 107 साल सामीअ जी उमिरि हुई जंहिंमें हुन वफ़ात कई। मां चाहींदुसि त असां अहमद खां ॿ टे लफ़्ज़ ज़रूरु ॿुधूं। तव्हांजे भरपूर तालियुनि में अहमद मेमण। सभिनी माण्हुनि खे मुंहिंजे तरफ़ां अस्सलाम वालेकुम। असांजी हिकिड़ी नंढी इहा कोशिशि आहे, कई शयूं असांजे हिन ड्रामे में रहिजी वियूं आहिनि ऐं कई शयूं असां खां करण में बि रहिजी वियूं आहिनि। ज़ाहिर आहे ड्रामो जॾहिं लाइव हलंदो आहे त ओॾी महिल कैप घटि हूंदा आहिनि, पोइ का शइ सही असां परफॉर्म करे सघंदा आहियूं, का न करे सघंदा आहियूं, पर असांजी कोशिशि हूंदी आहे त असां सही कमु करे सघूं। जेके नंढियूं नंढियूं ग़लतियूं थियूं आहिनि उन्हनि जे लाइ माफ़ी ऐं इंशाअल्लाह ताला अहिड़े क़िस्म जा आर्ट थिएटर्स हलंदा रहंदा, कंदा रहंदासीं। तव्हांजी क्रिटिसिज़म खे बि असां पंहिंजे मद्देनज़र रखंदासीं। बहरहाल मूंखे ॾाढी ख़ुशी आहे जो मां लाड़काणे जे हिन स्टेज ते परफॉर्म कयो आहे लाइव। थैंक यू वेरी मच, तव्हां सभिनी जी महिरबानी, लख लाख। दाऊद मेमण जेको हिन प्रोग्राम जो रूरो आहे, मां हुनखे गुज़ारिश कंदुसि त मथे स्टेज ते अचे ऐं सर्वर सालिम सुमरे खे मां गुज़ारिश कंदुसि त मथे स्टेज ते अचनि। ऐं मां ज़रूरु चाहींदुसि त हिन पूरी टीम जेका असांजी ड्रामे में परफॉर्म कयो आहे ऐं हीअ असांजो नौजवान आर्टिस्ट आहे उभरंदड़ जंहिं ड्रामे पहिरें में कमु कयो आहे, मौज़म ॾाढो सुठो परफॉर्म कयो अथई। लेकिन हिननि जी शुरूआति आहे ऐं हिन जी हिमत अफ़ज़ाई जेकॾहिं थींदी त अॻिते हली तमामु सुठो कमु कंदो। मां अली रोशन शेख खे चवंदुसि त पूरे ड्रामे जी जेका टीम आहे असांजी, उन्हनि जो